सिलीगुड़ी में बकाया डीए की मांग पर हड़ताल में शामिल हुए आंगनबाड़ी कार्यकर्ता नौकरी की सुरक्षा को लेकर के किया विरोध प्रदर्शन। नमस्कार, मैं पंकज, आप सबका स्वागत है द ग्लोबली न्यूज अपडेट्स में। पश्चिम बंगाल के सिलीगुड़ी शहर में बकाया महंगाई भत्ते डीए की मांग को लेकर के संयुक्त मंच ज्वाइंट फोरम द्वारा बुलाए गए राज्यव्यापी हड़ताल का असर सिलीगुड़ी में भी व्यापक रूप से देखा गया। शुक्रवार को इंडिपेंडेंट आंगनबाड़ी वर्कर्स एंड हेल्पर्स एसोसिएशन ने इस हड़ताल का समर्थन करते हुए शहर के रविंद्र नगर स्थित आईसीडीएस कार्यालय के बाहर जोरदार विरोध प्रदर्शन किया। प्रदर्शनकारी आंगनबाड़ी कार्यकर्ता अपने हाथों में तख्तियां और प्ले कार्ड लिए हुए थे, जिन पर नौकरी सुरक्षित करने अन्य सुविधाओं की मांग लिखी हुई थी। एसोसिएशन की दार्जिलिंग जिला समिति के सचिव मौसमी मोइत्रा दास ने कहा कि वे अपने जायज मांगों को लेकर के संयुक्त मंच के साथ कंधे से कंधा मिलाकर के खड़ी है। आंदोलन के दौरान कार्यकर्ताओं का प्रशासन पर गंभीर आरोप भी लगाया। मौसमी मोइत्रा दास ने बताया कि हड़ताल में शामिल न होने के लिए उन्हें उच्च अधिकारियों और संबंधित विभागों से विभिन्न प्रकार की धमकियां दी गई है। उन्होंने चिंता जताई कि प्रदर्शन में शामिल होने के कारण उन्हें काम से वंचित किया जा सकता है या उनकी नौकरी पर खतरा पैदा हो सकता है। इसके बावजूद अपने मांगों पर अड़े रहते हुए उन्होंने आंदोलन जारी रखने का संकल्प लिया और बाइट मौसमी मोइत्रा दास दार्जिलिंग जिला सचिव आंगनबाड़ी एसोसिएशन के सौजन्य से दिया गया है। तो जुड़े रहे हमारे साथ, ऐसे ही अपडेट्स लेकर के हम पुनः मिलेंगे आपके साथ। आप सभी का दिन शुभ हो। भारत माता की जय, हिंदुस्तान जिंदाबाद। बोलो बोलो। इंडिपेंडेंस वर्कर्स एंड हेल्पर्स एसोसिएशन जिंदाबाद। আমাদের অবিলম্বে সরকারি স্বীকৃতি দিতে হবে। শূন্য পদ অবিলম্বে পূরণ করতে আদেশ অনুসারে সমকাজের সমবেতন দিতে হবে। আইসিডিএস এর লড়াই চলছে। আমাদের এই সংগঠন আমরা হলাম যৌথ মঞ্চের সাথে যুক্ত আছি। তো আজকে যৌথ মঞ্চের ডাকে সারা রাজ্যব্যাপী ধর্মঘটের ডাক দেওয়া হয়েছে। তাদের বিভিন্ন দাবি দেওয়া আছে এবং তার সাথে আমাদেরও বিভিন্ন দাবি দেওয়া আছে। যেমন আমাদের হচ্ছে কোনো অস্থায়ী কর্মচারীকে দীর্ঘদিন অস্থায়ী হিসাবে রাখা যায় না, সেখানে আজকে আমরা অস্থায়ী হিসাবে 50 বছর ধরে অস্থায়ী হিসাবে কাজ করে যাচ্ছি। তা সেই অস্থায়ীকে আমরা স্থায়ীকরণের প্রথম দাবি হলো আমাদের এটা। এবং আমাদের শিলিগুড়ির জলজ্যান্ত মানে একটা সমস্যা হচ্ছে, আমাদের এখানে হেল্পার ওয়ার্কারের রিক্রুটমেন্ট আজকে 16 বছর থেকে হয় না। 2010-এ লাস্ট হয়েছিল, তারপর থেকে আর কোনো রিক্রুটমেন্ট হয়নি। কিন্তু 2014 থেকে আমাদের 65 বছরের পরে রিটায়ারমেন্টের একটা পলিসি চালু হয়ে গেছে, যার ফলে কি হচ্ছে, আমাদের 111টা সেন্টারের মধ্যে 111টাই হেল্পার এবং ওয়ার্কার থাকার কথা, কিন্তু সেটা আমাদের নেই। আমরা হচ্ছে ধরতে গেলে দেখা যাবে 65টা হয়তো আমরা ওয়ার্কার আছি, ওরকমই 70-75 জন হেল্পার আছে। যার ফলে কি হচ্ছে, আমাদেরকে এক একটা ওয়ার্কারকে 2-3টা করে সেন্টার করতে হচ্ছে এবং অনেক হেল্পার আছে যাদেরকে হচ্ছে হেল্পার হয়েও একটা সেন্টার পুরো চালাতে হচ্ছে এবং অনেক ওয়ার্কার আছে যাদের নিজস্ব কোনো হেল্পার নেই। তাদেরকে নিজের সামান্য আমাদের অনারিয়াম 9000 টাকা আমাদের অনারিয়াম, সেই অনারিয়ামের মধ্যে 1000 টাকা 1200 টাকা দিয়ে লোক রেখে তাদেরকে হচ্ছে সেই সেন্টার পরিচালনা করতে হচ্ছে। এবং আমরা যতবারই রিক্রুটমেন্টের কথা ডিপার্টমেন্টকে বলতে আসি, ডিপার্টমেন্ট বলে কেস চলছে।